और आज बहुत ज्यादा पानी गिरे, तभो ले आए हूँ। ये देखो अंदर में, ये देखो अंदर में झिल्ली लगाए हूँ। पानी, ये संस्था तरफ से बंटत हे कि आप मन अपन? नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला, हमर स्टार छत्तीसगढ़ के देखइया मन ला श्री शिवाय नमस्तुभ्यम। संगवारी हो, मैं अभी आए हूँ भिलाई के जयंती स्टेडियम में। यहाँ पे शिव महापुराण के कथा के आज छठवां दिन हरे, तो आज पानी के वजह से काफी झन मन ला दुविधा होवत हे। तो काफी झन मन तो नीचे में पानी वानी गिरे, ओकर वजह से सब झन, कहे जाए तो बारिश में चिखला के सामना करे ल पड़त हे। तो आप मन देख सकत हो, मोर कैमरा मन ला तरफ, सभी तरफ ला दिखाना चाहूँ। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ए तरफ भैया बिस्किट विस्किट बांटत हे। तो भैया जी से बात करबो। भैया जी, श्री शिवाय नमस्ते। कब से एला बांटत हव? हम तो आज ही से शुरू करे हन सबके साथ। काकर तरफ से बांटत हे, संस्था के तरफ से बांटत हे कि? हमन अपन खुशी से बांटत हन एला। अच्छा, अपन प्राइवेट बांटत हव? हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, एक तरफ भैया मन अपन इच्छा से, अपन खुद के से लोगन मन के, जनता मन के, मतलब भक्त मन के कहे जाए तो ओकर मन के हेल्प करत हे, कहीं पे बिस्किट बांटत हे भैया। नमस्ते भैया। श्री शिवाय नमस्ते भैया। ये संस्था तरफ से बंटत हे कि आप मन अपन? हम लोग खुद से बना, बांट रहे हैं। तो हमारे साथ भगवान के दुआ से तरफ से चार दर्जन, दो बोतल पानी अपने तरफ से, मेरा लड़की संतोषी यादव की तरफ से दुआ किया हूँ। मेरा नाम संतोष यादव। तो संगवारी हो, देख सकते हो, ये भैया भी अपन तरफ से, कहे जाए तो सेवा भाव में लगे हुए सभी जन मन। कौन गाँव ला हस दाई ते हो? कौन गाँव ला हस? दुरुग ले आए हूँ। दुरुग। दुरुग ले। तितुडी गाँव। कब से आस यहाँ? कल से आत हूँ। अउ एकर पहले वो कब देखे रहे ऐसे कथा ला? नहीं देखे रहे हूँ। नहीं देखे रहे? नहीं देखे रहे हूँ। देखे, बहुत अच्छा लगा। अच्छा। संगवारी हो, आप मन ल ए तरफ अउ लेके चलबो, दीदी मन बैठे हे अउ खड़े हे, ओकर मन से गोठ बात करबो। श्री शिवाय नमस्ते। श्री शिवाय नमस्तुभ्यम भाई। कब से आथस दीदी? मैं यहाँ पहला दिन से आवत हूँ और आज बहुत ज्यादा पानी गिरे, तभो ले आए हूँ। ये देखो अंदर में, ये देखो अंदर में झिल्ली लगाए हूँ। पानी तो गिरा दीदी, कैसे करबे? हाँ, सब भक्तजन के इतना ज्यादा फिर भी विश्वास है और आस्था है करके आए हैं। बहुत भीड़ है अभी दीदी फिर। बहुत ज्यादा, वहाँ पे पैर रखे की जगह यहाँ पानी गिरत हे तो भी पब्लिक मन उठत नहीं है दीदी। उठत नहीं है, काबर की आस्था हवय। वहाँ पर पूरा पानी हवय, फिर भी वहाँ पे खड़े हुए, बैठे की जगह नहीं है, पानी है, लेकिन झिल्ली बिछा के बैठे हैं वहाँ पे। ऐसे। तो संगवारी हो, आप मन देख सकथव, अभी दीदी से हमन बातचीत करे हन। अपन अपन व्यवस्था के अनुसार सब झन बने अपन शिव महापुराण कथा के आनंद लेवत हे। अतना पानी गिरे हे, चिखला बादर हे, फिर भी सब झन ह, लोगन मन ह, मतलब जो है कि कथा ला देखे बर पीछे नहीं मुड़त हे। अउ जहाँ भी होवत, जैसे भी बनत हे, अपन हिसाब से चिखला पानी सबो जगह बैठत हे, कहीं कुछु बिछा के अपन हिसाब से, अपन व्यवस्था हिसाब से। तो मैं अपन कैमरामैन ला कहना चाहूँ कि पूरा एक बार दिखा दिही। तो देख सकथव संगवारी हो, ये तरफ आज मौसम बहुत ही ज़्यादा खराब रहिस हे, ओकर वजह से बार बार पानी गिरत रहिस हे। तो देख सकथव संगवारी हो, यहाँ के नज़ारा ला देख के आप मन ला अंदाज़ा हो गे होही कि भक्तजन मन ह कतना भारी मात्रा में कथा सुने बर अतना पानी गिरे के बावजूद भी उमड़े हुए हे। देख सकथव, काफ़ी दूर दराज से लोगन मन ह आए हे, छत्तीसगढ़ अउ बाहर से भी आए हे लोगन मन ह। तो देख सकथव। अउ तो संगवारी हो, मिलबो एक नया वीडियो में, तब तक मोला दव विदा। जय हिंद, जय छत्तीसगढ़।